ॿुधायूं त पीटीआई पंजाब में निगरान वॾे वज़ीर जी मुक़ररी खे रद्द करे छॾियो आहे। सुप्रीम कोर्ट वञण जो ऐलान कयो वियो आहे। इलेक्शन कमीशन तकरारी शख़्स खे पंजाब जो निगरान वॾो वज़ीर मुक़रर कयो वियो आहे। शाह महमूद कुरैशी पारां चयो वियो आहे। अवांखे ॿुधायूं त हिन निज़ाम ख़िलाफ़ चेयरमैन इमरान ख़ान जी सरबराही में जल्द अवामी तहरीक शुरू कई वेंदी। पीटीआई पंजाब में निगरान वॾे वज़ीर जी मुक़ररी खे रद्द करे छॾियो आहे। सुप्रीम कोर्ट वञण जो ऐलान कयो वियो आहे। इलेक्शन कमीशन तकरारी शख़्स खे पंजाब जो निगरान वॾो वज़ीर मुक़रर कयो आहे। शाह महमूद कुरैशी चयो त हिन निज़ाम ख़िलाफ़ चेयरमैन इमरान ख़ान जी सरबराही में जल्द अवामी तहरीक शुरू कई वेंदी। अवांखे अपडेट कयूं त पीटीआई पंजाब में निगरान वॾे वज़ीर जी मुक़ररी खे रद्द करे छॾियो आहे। सुप्रीम कोर्ट वञण जो ऐलान कयो वियो आहे।